पुरनका पेंशन योजना जौन रहल ह ओमे इ व्यवस्था रहल ह कि कर्मचारी अगर रिटायर होत बा तो जौन अंतिम वेतन पावता ओकर आधा वेतन ओके मिली, इ गारंटी रहल। अब बाकी जौन समय समय पर डीए वगैरह बढ़ेला उहो ओके मिली। अब पारिवारिक पेंशन क भी लाभ मिली। कर्मचारी अगर चाहे शिक्षक जब अगर सेवा के दौरान अगर डेथ भी हो जात बा ओकर तो पत्नी के पारिवारिक पेंशन क लाभ रहल। आ रिटायर भइले के बाद भी अगर पत्नी जीवित बा, पति मर गईल तब्बो ओके पुरानी पेंशन मिलत रहल। माने जितना वो पेंशन पावत रहन ओकर आधा पेंशन परिवार भी पाई। पुरान पेंशन योजना हमन के बुढ़ापे के लाठी है। जी पुरान पेंशन योजना हमन से छीनल गईल बा। जेके पेंशन नाय मिलत रहले उ ए समय पेंशन लेता। नेता लोगन के पेंशन नाय मिलत रहल, कर्मचारी शिक्षण के पेंशन मिलत रहल। अब नेता लोग पेंशन लेत हमें आ हमन के पेंशन ये बंद कर दिले। हमन के कार्य योजना बा कि कौनो प्रदेश में वह सरकार के हमन समर्थन करब जौन पुरान पेंशन देले के बात करी। जैसे राजस्थान में पुरान पेंशन बहाल भइल, छत्तीसगढ़ में पुरान पेंशन बहाल भइल, झारखंड में पुरान पेंशन बहाल होए जाता, वैसे पूरा देश में हर प्रदेश के पेंशन बहाल होई। डाउनलोड करें भोजपुरी के पहला स्टोरी टेलिंग मोबाइल ऐप यायावरी वाया भोजपुरी प्ले स्टोर से और डूब जाएं दुनिया भर के कहानियन के अद्भुत सागर में आपन भाषा भोजपुरी में। यायावरी वाया भोजपुरी, कथा कहानी आपन बानी। नमस्कार, प्रणाम। हम हई अनुराग रंजन और रउआ देख रहल बानी खबर भोजपुरी। देश में आज के दौर में एगो बहुत बड़ मुद्दा बा जौन खासा चर्चा में बा, उ बाटे कि पुरनका पेंशन योजना जौन 2004-2003 के आसपास बंद हो गई रहे ओकरा के लेके फिर से मांग उठ रहल बाटे। तो हमनी के साथे अभी विशिष्ट बीटीसी शिक्षक वेलफेयर एसोसिएशन उत्तर प्रदेश के तारकेश्वर शाही जी बानी। यहाँ के ये वेलफेयर एसोसिएशन के प्रदेश मंत्री बानी और साथे साथे जिला अध्यक्ष गोरखपुर बानी। हमनी के साथे त्रिपुरारी दुबे जी भी बानी। यहाँ के प्रदेश संगठन मंत्री बानी और जिला महामंत्री गोरखपुर बानी। हमनी के साथे शिव प्रताप यादव जी बानी। यहाँ के जिला कोषाध्यक्ष गोरखपुर बानी। विशिष्ट बीटीसी शिक्षक वेलफेयर एसोसिएशन उत्तर प्रदेश के। तो हमनी के आज जौन मुद्दा पर बातचीत करे वाला बानी सा, ई देश के अलग अलग राज्य में सब जगह आज के डेट में चर्चा में बा। मांग उठ रहल बा कि पुरनका पेंशन योजना जौन रहे ओकरा के फिर से लागू कइल जाओ। तो सबसे पहले हम तारकेश्वर शाही जी से सवाल करे के चाहेम कि सर, जौन पुरनका पेंशन योजना रहे उ जौन अभी वर्तमान में नया पेंशन योजना जौन अभी चल रहल बा, तो दोनों में पहले हमनी के फर्क समझाई। ये दोनों में बहुत भारी अंतर बा। पुरनका पेंशन योजना जौन रहल ह ओमे इ व्यवस्था रहल ह कि कर्मचारी अगर रिटायर होत बा तो जौन अंतिम वेतन पावता ओकर आधा वेतन ओके मिली, इ गारंटी रहल। अब बाकी जौन समय समय पर डीए वगैरह बढ़ेला उहो के मिली। अब पारिवारिक पेंशन क भी लाभ मिली। कर्मचारी अगर चाहे शिक्षक जब अगर सेवा के दौरान अगर डेथ भी हो जात बा ओकर तो पत्नी के पारिवारिक पेंशन क लाभ रहल। आ रिटायर भइले के बाद भी अगर पत्नी जीवित बा, पति मर गईल तब्बो ओके पुरानी पेंशन मिलत रहल। माने जितना वो पेंशन पावत रहन ओकर आधा पेंशन परिवार भी पाई। जबकि नौका व्यवस्था में इ बाजार व्यवस्था पर आधारित बा, इ शेयर मार्केट पर आधारित बा। तो शेयर मार्केट क स्थिति, लड़ाई चलती रही है यूक्रेन में आ रूस से, लेकिन शेयर मार्केट क असर इ भइल कि जेकर एनपीएस कटल बा तेकर पैसा तुरंत डाउन हो गईल बा। तो एकर असर बराबर पड़ी। आ एकर कोनो गारंटी नहीं बा कि हमार पैसा हमके वापस हो जाई। ए लिए दोनों में काफी अंतर बा। अच्छा, एगो सवाल बा कि सरकार जब 2004-2003 के आसपास केंद्र सरकार के ऐसा का परिस्थिति बनल रहे कि उ पुरनका पेंशन योजना जौन बेहतरीन तरीका से चलत रहे, सब कोई ओकरा से खुश रहे, तो का परिस्थिति बनल कि सरकार ओकरा के मतलब वापस लेके नया एगो पेंशन योजना लागू कैलस? अटल बिहारी वाजपेयी जी का सरकार रहे और पोखरण परीक्षण कैले रहन।
ओकरे नाते दुनिया के तमाम देश भारत पर प्रतिबंध लगौले रहे। जी भारत का वित्तीय स्थिति उसमें खराब रहे। आज सरकार हमारे कर्मचारी नेता लोगन के, शिक्षक नेता लोगन की समझौले में सफल भइल जी कि चूंकि देश पर काफ़ी दबाव बा, काफ़ी हम वित्तीय स्थिति खराब बा हमार, हई नया एठे आदेश आवत है पर लोगन सहमति दे दो, जी तो स्थिति जब ठीक हो जाए तो फिर ये व्यवस्था बहाल कर दिया जाए। तो सबसे सहमति लेके, चूंकि वो लोग नहीं जानते रहना कि उन्हों के लड़का लोग, उन्हों के बहू बेटी लोग सरकारी सेवा में आई और ओकर दुष्परिणाम उनके भोगे के पड़ी। वो जी। तात्कालिक आवेश में, चाहे भावावेश में, भावना में बह के वो लोग अपने आए वाली नस्लन के पैर में कुल्हाड़ी मरले का काम कैलस। जी। और माननीय अटल बिहारी वाजपेयी जी 2003 में संसद में ये अध्यादेश ले ले, जेके संसद में ध्वनिमत से पास भइल। आ 1 जनवरी 2004 से जे सरकारी सेवा में, केंद्र के सरकारी सेवा में जे आए वाला लोग रहल, तेकर पुरानी पेंशन वहीं बंद हो गई। जी आए वाले समय में चूंकि धीरे धीरे सजी राज्य केंद्र का दबाव रहे, तमाम योजना में केंद्र का हिस्सेदारी होला प्रदेश के विकास में, जी तो केंद्र सरकार घुड़का धमका के प्रदेश सरकारन से ये नियम लागू करौलस। उत्तर प्रदेश में उस समय माननीय मुलायम सिंह जी का सरकार रहे, जी और उस सरकार मायावती जी की सरकार के गिरा के अप्रकारांतर से भाजपा के सहयोग से वो सरकार बनल रहे। जी वो दबाव में रहना, लेकिन मुलायम सिंह भी शिक्षक रहना, जी वो शिक्षक रहल, उनके मालूम रहे कि एकर दुष्परिणाम का होई। तो इंतजार कैला 15 महीना ले जी कि स्थापित संगठन लोगन के कान में तनिको आवाज जा आई, लोग कुछ आंदोलन करें तो ऐसे हमके एक अवसर मिली एके रोके खातिर। जी लेकिन वो समय का स्थापित संगठन कतई पर ध्यान नहीं दिया, आ तमाम जो स्थापित लोग रहना, स्थापित नेता लोग, मान्यता प्राप्त नेता लोग रहना, वो ऊपर दस्तखत कैले, तब जाके मुलायम सिंह बड़े भारी मन से 15 महीना बाद 1 अप्रैल 2005 के जी सरकार का पूरन की पेंशन योजना बंद करे खातिर नया पेंशन योजना, राष्ट्रीय पेंशन प्रणाली के कहल जाला, जी राष्ट्रीय पेंशन प्रणाली, ये काला कानून हमन के बीच आई। अच्छा, अब सवाल बा एकरा पर नायका पेंशन योजना के लेके एगो तर्क ई दिहल जाला कि सरकार के ऊपर पेंशन जौन देवे के पड़ेला कर्मचारी लोग के, तो सरकार के ऊपर बहुत ज्यादा बोझ पड़ेला। आ नायका पेंशन योजना जब आई तो ऐसे बोझ सरकार के कम भइल। आ इहे लेके आज जौन अभी माहौल बनल बा, ई जौन अग्निपथ योजना, अग्निवीर योजना सेना में लेके आइल बा, एकरो के प्रति इहे राय देहल जाता है, इहे तर्क देहल जाता है। तो एकरा बारे में और का विचार बा? ऐसा बा जैसे नई पेंशन योजना जौन बा, नई माने एनपीएस, जी नेशनल पेंशन प्रणाली, जो कहल हमन के कहल जाला नो पेंशन स्कीम, जी ये पेंशन है ये नहीं है, जी ये खाली छलावा है, हमन के पैसा के लुटले का प्रयास है। क्योंकि आप एक बात पूछनी है कि अग्निवीर, अग्निपथ, ये पर बात होई, जी लेकिन ओकरे पहले आप और सवाल का कहनी है? हमार सवाल रहला कि तर्क रहेला मने हाँ। सभे के जे नया पेंशन योजना के सपोर्ट करेला कि सरकार का ऊपर बहुत ज्यादा बोझ बा। एकर कांसेप्ट ई बा जी कि 10% हमारे तनख्वाही में से कटी, जी आ 14% उत्तर प्रदेश सरकार मिलाई उनमें, जी आई जाई एनपीएस में, जी आई जाई बाजार व्यवस्था के हवाले, शेयर मार्केट में ये लोग शेयर खेली जी हमारे पैसा को, और रिटायर भइले के बाद पता नहीं मिली कि नहीं मिले, कर कोनो गारंटी नहीं बा। जी इनका तर्क बिल्कुल गलत है। जी सत्यता ये है कि समझावे वाला केहू नहीं बा। पुरानी पेंशन योजना के तहत जीपीएफ कटेला, जो हमारे मूल वेतन को 10% कटेला, जी वो सरकार के खजाना में जाला और सरकार उसे अपन काम करेली। और जब कर्मचारी रिटायर होई तब ओके पेंशन देवे के पड़ी ना। जी लेकिन ये 14% जो देत बाने बाजार व्यवस्था में, ये केहू समझावे वाला नहीं बा। ये पैसवा एक फंड बना देतो, आ ऐसे पुरानी पेंशन कर्मचारी रिटायर तो दिया भी जात, और उससे और पैसा भी बचत, ताकि देश का विकास हो, प्रदेश का विकास हो। ये समझावे वाला केहू बा नहीं। जी नौकरशाह सरकार चलावत है, ये लोग के दिमागे में का बा हम नहीं जानते बानी, राजनेता उनके इशारे पर खेलत है। आई पुरनका पेंशन वाला जौन नौकर साहब आने, जैसे उत्तर प्रदेश का दुर्गा शंकर मिश्रा जी हों, जी उत्तर प्रदेश में चुनाव चलत रहे, और पुरनका पेंशन, वो नौका पेंशन का बड़ा बखान करते रहना कि नौका पेंशन बड़ा निक बा। जी
बड़ा नीक बाप दुर्गा शंकर मिश्रा जी, तो अपनहू नौका ले लेत, पुरनका छोड़ देत, जी तो ओकरे बाद हमनो कहती बड़ा नीक भाई। जी ये कैसे चली? हमके पुरनका नीक, तोहके नौका नीक। देश का राजनेता लोग, प्रदेश का राजनेता लोग वो पुरनका पेंशन ले आ एक नहीं ले। हिंदुस्तान के राजनीति में राजनाथ सिंह जी लोकतंत्र सेनानी का पेंशन पावना, वो प्रोफेसर होना ओकर पेंशन पावना, जी वो एमएलसी भले जब मुख्यमंत्री भले तो ओकर पेंशन पावना, वो एमएलए का पेंशन पावना, राज्यसभा रहना, उत्तर प्रदेश जब मुख्यमंत्री ओकर बाद कृषि मंत्री भले जी तो राज्यसभा सदस्य भले ओकर पेंशन पावना, सांसद बाणे वेतन पावत आने, जी ये लोग 55 पेंशन पाई, वेतन पाई, सरकार के तमाम सुविधा पाई मंत्री लोगन को। हमन के एक पेंशन खातिर ये लोगन के दुनिया के सवाल बा। जी ये कतई ठीक नहीं बा जी भाई। हम तो ये कहते हैं ना कि नेता लोग अपन पेंशन छोड़ दे, हमनों नहीं मांगल जाए जी देश के हित में। जी ये लोग पहले दिखावे आज जौन नौका कानून आयल बा जी सेना में, अग्निपथ अग्निवीरन के भर्ती कल जाई सेना में जी 4 साल खातिर, जी देखावल जाता 23 लाख उनके मिली। पहले साल उनके 21,000 मिली, 9,000 कटी हुई एनपीएस में जाई। सीधे सीधे चोरी से, चोर के दरवाजे से जी सेना में भी एनपीएस का प्रवेश करावल जाता, क्योंकि सेना और न्यायपालिका ही बचल रही है, बाकी सब तो एनपीएस से आच्छादित हो गई बा। जी आ हमन के एनपीएस नहीं ले ले बानी, यह नाते नहीं ले ले बानी जी कि हमन का जन विज्ञापन निकल रहा जी वो जनवरी 2004 में निकल रहा। अच्छा तब उत्तर प्रदेश में पुरनकी पेंशने रहल है। हमन के ओकरे तहत ही अपन विज्ञापन के आधार पर हम अपन भरले बानी फार्म। जी जी हमार ट्रेनिंग रहल 6 महीना को। हमार ट्रेनिंग 1 अगस्त 2004 से शुरू भइल। जी अगर समय से ट्रेनिंग भइल तो अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर दिसंबर जनवरी में ट्रेनिंग खत्म हो गई रहत। हमन के फरवरी में ज्वाइन करे लती, 1 अप्रैल से यहाँ लागू भइल। तमन सोचे उसे वंचित हो गई। सरकार जानबूझ के हमन के ट्रेनिंग चलल 17 महीना। अच्छा हमार ज्वाइनिंग भइल 2006 में जनवरी में। जी तो हमन के तो रोकल गई बा पुरानी पेंशन, हम लोग तो एकदम पावत रहनी है। जी जी तो हमन के सिंगल बेंच में जीतली मुकदमा, जी डबल बेंच में जीतली मुकदमा। जी आ डबल बेंच में जब जीतल तो जोगी जी का सरकार बनल रहे। आ जोगी जी से मिलल गए कि देखी महाराज जी सरकार चाहिए तो हमन के मामला हल हो जाई। जी कहना जोगी जी कहना कि ठीक बात, चेक करावत हई, देखवावत हई। आ सरकार चल गई सुप्रीम कोर्ट में। जी तो बतियोले तो रास्ता बंद हो गई ना। जी जी अब जब चुनाव आयल तो कहता ना कि हमारी मदद करो लोगन। हम्म, तो हमन कहीं जब समैया रहे आपके लगवा तो आप तो मदद कैली नहीं हमन को, तो हमन कैसे मदद करी? जी हम लोग पूरे प्रदेश में घूम घूम के जी आ वोट फॉर ओपीएस का नारा लगौली कि भाई जे ओपीएस के बात करे ते के वोट दो। जी अब जनता जवन करे, हमारे कर्मचारी तो 304 सीटी पर भाजपा के हरौलस जी आ ओपीएस के जीतौलस। हई धोखा है देश के नौजवानन के साथे। जी जौन अग्निवीर बा 4 साल को नौकरी होले का। जी हन मोदी जी अगर ऐसा कैले, जैसे विदेश में सुनेली सिंगापुर में, बैंक थाईलैंड में जी और कहाँ कहाँ जौन बा कि 1 साल या 2 साल खातिर उनके अगर सरकारी सेवा में आवे के बा तो उनके सेना में जाए के पड़ेला 2 साल खातिर। ऐसा योजना अगर ले लेते तो ओकर स्वागत होत। लेकिन ये तो नौजवानन के आतंकवादी बनौले के उपाय बा। नौजवान 4 साल नौकरी को के जब आई, जब ओकरे हाथ में काम नहीं रही तो वो का करी? वो डकैती करी, अपहरण करी, गुंडई करी, समाज में माहौल के बिगड़ने का काम करी। ये निश्चित रूप से देश के साथ ठीक नहीं बा। अब हमारे सवाल त्रिपुरारी दुबे जी से बा कि कहल जाता कि जैसे यहाँ के चर्चा कैनी है कि 4 साल बाद जो अग्निवीर बन के वापस आई वो आतंकवादी बन जाई। ओकरा पीछे एगो तर्क दिहल जाताटे कि देश के सेना में जाए वाला जो युवा नौहा बा वो इतना कमजोर मानसिक स्तर पर ना रही ना होला कि वो वापस आई तो माने आतंकवाद के रास्ता पकड़ ली, विरोध के रास्ता पकड़ ली। वो कुछ भी करी तो एगो बड़ नीमन रास्ता पकड़े की कोशिश करी। तो एकरा प्रति राउर का विचार बा? अब हमार विचार ई बा जी कि जब नौजवान 23 वर्ष के उम्र में रिटायर हो जाई और ओके आगे कुछ दिखाई ना दे, ये कुछ काम कल जा, जी तो वो कुछ ऐसा अपराध टाइप का काम करी
कि जैसे ये समाज के भला ना होई। जी जी। अच्छा, जौन पुरानी पेंशन योजना जौन बा, पुरनका पेंशन योजना, ओकरा के अगर दोबारा जो कई गो राज्य सरकार लागू करे के घोषणा कइले बा, जैसे कि राजस्थान कइलस, छत्तीसगढ़ कइलस, एगो दूगो और स्टेट में अभी सुगबुगाहट चल रहल बा। जैसे झारखंड के सरकार कहले बा जे 15 अगस्त ले पर कुछ ठोस निर्णय आ जाई। तो अब एमे जौन तरीका बा एकर, ये तरीका जौन अपनावल जाई पुरनका पेंशन योजना के दोबारा लागू करे खातिर, तो जे बीच में जैसे कि जैसे मान ली कोनो स्टेट में 2005 में लागू भइल, तो 2005 के बाद जे ज्वाइन कइलस, अब जस्ट जहिया डेट में पुरनका पेंशन योजना फिर से लागू हुई, तो बीच के जौन गैप रही ओकरा कौना तरीका से मने सरकार चाहे ओकर का रोड मैप बनता कि ये तरीका से एकरा के कवर कइल जाई, एकरा के सुलझावल जाई मुद्दा के। ये सरकार के काम बा। जी उ कहत यह सरकार कि हम जे बीच में अभी तो बीच के लोग रिटायर ना भइल बाटे, जी और जे अब रिटायर हुई थे कि हम पुरान पेंशन व्यवस्था से आच्छादित करब जी। और सबके पुरान पेंशन हम देब। एकर मने तरीका का रही, जैसे कि कहल जाताटे कि जौन बीच के गैप रही तौन जे मने नेशनल पेंशन स्कीम में पैसा जमा कर देले बा, तो कहल जाताटे कि केंद्र सरकार के कहना बा कि पैसा जमा रही, आ जहिया उ लोग के मैच्योरिटी पूरा हुई नौकरी के तहिया उ पैसा मिली। आ बाकी जौन पैसा बाटे, जैसे कि मान ली जहिया जौना डेट से ओल्ड पेंशन स्कीम चालू हो जाई, तो ओ डेट से जौन भी उनकर ओल्ड पेंशन स्कीम में पैसा इन्वेस्ट होई, कटी जौन जीपीएफ कटी, तो उहे पैसा सरकार दी। तो एकरा बीच के जौन मने एगो आम जनता में भ्रांति बा, चाहे कितना कर्मचारी लोग भी बा जेकरा एकरा बारे में मतभेद बा, मनभेद बा, ओकरा क्लियर नइखे, तो ओकरा बारे में रउआ कुछ स्पष्ट बताई कि मने का तरीका के योजना चल रहल बा सरकार लेके आवे वाला बाड़ी सब। पहले भी जौन है, जी जौन पुरान कर्मचारी लोग रहल है, जी ओहू लोगन के 10% कटत रहल है और जीपीएफ के रूप में कटत रहल है। और आज एनपीएस जौन कटत है, एनपीएस में भी कर्मचारी के 10% कटत है। तो आवे वाले समय में जब सरकार ओके पुरानी पेंशन योजना में बदली, तो वही पैसवा के पुराने वो जीपीएफ में बदल दी। वो उस पैसा के दिहले में कोनो उनके दिक्कत ना हो पाई। जी। अब शिव प्रताप यादव जी जिला कोषाध्यक्ष बानी विशिष्ट बीटीसी शिक्षक वेलफेयर एसोसिएशन उत्तर प्रदेश के गोरखपुर के। तो यहाँ से हमार सवाल बा कि सर जौन मांग चल रहल बा, रउआ लोनी के तर्क आपन एगो तर्क बा, आ जेकरा विरोध में बा ओकरो कुछ तर्क बा, तो वो दोनों आदमी जौन दोनों संगठन बा चाहे दोनों तरीका के विचार के समर्थक बा, वो दोनों समर्थक जैसे कि मान ली कि हम कहतानी कि हम नई पेंशन योजना के समर्थक बानी, तो रउआ हमरा के कन्विंस करे के पड़ी अपना बात के माध्यम से कि पुरानका पेंशन योजना कैसे अच्छा रहे आ ओकर का लाभ रहे, आ नयका पेंशन योजना के का दुष्परिणाम बा। तो रउआ तनी विस्तार से समझाई कि जे जनता दोनों चीज के टेक्निकल जौन मुद्दा बा एमे जौन बाटे उ नइखे समझ पावत, तो उ कम से कम समझ जाओ, जान जाओ कि नयका पेंशन योजना आ पुरानका पेंशन योजना में असल में अंतर का बा। सबसे पहले जो कि आपके चैनल के माध्यम से आप लोगों के प्रणाम बा कि आपके माध्यम से जौन बा ये चैनल से पुरानी पेंशन योजना के बारे में जौन बा बतलावल जाता। कहल हम ये चाहत हैं कि जैसे शासक होला एक प्रशासन होला, तो शासक जो है जैसे हमारे मुख्यमंत्री हैं, प्रधानमंत्री हैं, मंत्री हैं, विधायक हैं, और जो कर्मचारी बाटा जैसे मान लीजिए डीएम हैं, अध्यापक हैं, तो ये दोनों चीज़ों में ई बाकी जैसे एक आदमी एक उद्देश्य से जो है पढ़ता है, पढ़ला, तो ये सोच के पढ़ला कि हम जौन बा एक अच्छी सर्विस करके समाज में हम एक उत्थान करम। तो अब मान लीजिए आधा समय पढ़ले में बीत गए, आधा समय मान लीजिए नौकरी करने में बीत गए, तो एक समय इहो आवाला कि जब आदमी के पास जब पेंशन ना रही तो ओकर जीवन यापन कैसे होई। तो मान लें कि जब ये परिस्थिति में आदमी जब सोच ले जौन बा, जब बच्चे सोच ली हैं, तो आदमी पढ़ाई के तरफ से भी विमुख हो जाए। और जो शासक बाटा, शासक में अधिकांश पढ़ल लिखल कमे बाटे, तो जब कमे पढ़ लिख करके जब मान लीजिए 4-5 ठो जब पेंशन पावे लगी हैं, तो पढ़ले के तरफ जब बा रुझान कम हो जाए। और उसमें जौन बा कि जब
मान लीजिए कि ज़्यादा से ज़्यादा जब कमे पढ़ लिख के जो है शासक बने लगी हैं, जी तो एक मानसिकता ई बन जाई कि पढ़ लिख के जौन बा उ बेकार बाटे, आ हम चली के इहे ठो रास्ता बनाई। जी तो इसमें यह सब संदेश जाई कि गुंडागर्दी बढ़ी, भ्रष्टाचार बढ़ी, और आने वाले जो है पीढ़ी के लिए जौन बा ये दुर्भाग्य दिखाई देता। जी तो दोनों में ये अंतर ये महसूस होता है कि पुरनकी पेंशन ज़्यादा बढ़िया बा। जी हाँ, सरकार के भी यह चाहिए कि मतलब एनपीएस छोड़ करके जो नई पीढ़ी जो आवत या जी ओके सुधार करके नई दिशा में कदम बढ़ावा। जी। अब जैसे कि मान के चली कि पुरानी पेंशन योजना जौन बा तौना के रउआ लोगनी के तर्क बा कि आज के डेट में ओकरा के वापस लागू करे के चाही, काहे कि उ न्यू पेंशन स्कीम से बढ़िया बा। अब हमार सवाल बा कि जनता जौन बिया वो करीब 14, 15, 16 साल हमरा समझ से अगर 2004 में लागू भइल बाटे तो आज 22, 18, 17, 18 साल नयका पेंशन योजना चलता देश में। तो उतना दिन ले संगठन जो रहली स ओकरा महसूस ना भइल कि हमरा विरोध करे के चाही, हमरा मांग करे के चाही। अचानक से मने 15-16 साल के बाद ऐसन का परिस्थिति बनल कि दोबारा से ही मांग उठे लागल कि पुरनका पेंशन योजना लागू कइल जाओ। अब देखिए रउरा जौन बात आप करत हैं, जी अब जब एनपीएस लागू भइल तो संख्या कम रहल, जी इसके बारे में भी जानकारी कम सबके रहल। जब संख्या महासमाई बढ़ी जी तब इसमें जो है संगठन नई एनपीएस के रूप में जो है सामने आए, और इसमें एक बहुत बड़े तादाद में जो है ये संख्या बढ़ी। जी तो जब बढ़ल तब भाई सरकार के सामने अपन अपन बात रखल शुरू भइल। तो जब सरकार के ई समझ में आयल, ई तो समझ में आ गइल बा कि अब कर्मचारी हमारे हित में नहीं बाटे हैं। जी अब वो अपन जौन बा मांग रखत हमें और जायज़ भी बा, लेकिन जिद के नाते जो है कि ये हम पुरानी पेंशन नहीं देंगे और हम अपने लाभ लेके रहब, जी ये रउरा ये गलत बा। जी उनके सोच में ये गलत बा। और कर्मचारी यदि खुश नहीं रहेंगे या खुश नहीं रही हैं तो हमारा शासक रह के जुम बा वो देश बर्बाद हो जाए। जी हाँ, तो यह हम रउरा से कहत आटी कि देश से संदेश जा कि सरकार के समझ में भी आवे कि पुरानी पेंशन कर्मचारी हित में देवल बहुत जरूरी बा, और दे करके जो है देश में विकास और उत्थान हो। कुल मिला के निष्कर्ष यह निकलता कि पुरानी पेंशन योजना के अगर लागू कइल जाई तो जौन कर्मचारी बा, कर्मचारी के परिवार बा, ओकरा रिटायरमेंट के बाद अपन जिंदगी जिए के बाद, जीवन यापन करे खातिर, रोजी रोटी चलावे खातिर जौन पुरानी पेंशन योजना से ओकरा पेंशन मिलत रहल तो ओकरा एगो संबल प्रदान होत रहल, मजबूत परिवार के आधार बनत रहल, आ ओकर परिवार आसानी से चलत रहल, उस निश्चिंत रहत रहल कि चला भाई हम रिटायर होकेम तो हमनी के पैसा सरकार महीना महीना दी, जौन हमनी के मेहनत कइले बानी स, अपन समय ऊर्जा खपैले बानी स, ओकर कुछ रिटर्न मिली। तो ओ रिटर्न के आधार पर उ खुशी खुशी अपन सेवा देत रहल। अब सवाल एगो और बा हमार मन में कि जो नया तरीका के बयार बहता अभी, जैसे कि मान के चलें कि सेना के भर्ती अभी नया तरीका से बदल दिहल गइल, प्रक्रिया बदल दिहल गइल ओकर। तो एगो कहनाम बा कि जौन 4 साल नौकरी करी लो ओकरा बाद जौन 25% लोग के ओमे से चुन के फेर फुल लेंथ ओकरा के नौकरी दिहल जाई जौन पहले से चलल होता। तो एकरा प्रति भ्रांति समाज में अभी इहो बा कि का ओकरा पेंशन मिली कि ना मिली, रउआ लोगन एकरा बारे में बताई। ऐसन बा जी ये जो 4 साल को नौकरिया आयल बा ना, जी ई सीधे सीधे सेना से भी ओपीएस खत्म कइले कई सोची समझी चाल बा। जी 4 साल को नौकरी होले, जी अरे नौकरी देबो, फुल फ्लेज नौकरी तो भाई नौजवान अपन तैयारी करता जी सेवा खातिर, जी तो ओके 4 साल उनका गोल्डन समय ले लब, ओकर बाद उ का करिह। जी जी ई सरकार का जब काम बा ई ठीक नहीं बा। जी सरकार कृषि कानून वापस कैलस ना, जी जी कैलस ना, जी आए वाले समय में ई जौन अग्निपथ का कार्यक्रम इनका बा जी ये निश्चित रूप से इनको वापस लेवे के पड़ी अगर सरकार में फिर आवे के बात। तो जी 24 में हमन के तैयारी करते हैं, 24 को जी जी आजे से तैयारी करत हैं जी कि पुरानी पेंशन पूरे देश में लागू होई।
इहे मोदी जी करिए अगर इनके सत्ता में वापस आवे हुई तब। जी हिंदुस्तान में सबके पुरानी पेंशन का लाभ में सब ई बात के जान चुकल बा। ई देश का एक ज्वलंत मुद्दा बन गई बा आज के डेट में। जी हमन के जब उत्तर प्रदेश के चुनाव में जब घूम घूम के यूपीएस का मुहिम चलावत रहनी है, जी तो उस समय एक लाभ हमन का भइल। उत्तर प्रदेश सरकार जेकर मन के तेकर बनल बिगड़ल, लेकिन 304 पर ओपीएस हमार जीतल। जी आ राजस्थान के शिक्षक कर्मचारी खातिर पुरानी पेंशन बहाल भइल। जी ओकरे बाद छत्तीसगढ़ में बहाल भइल। हमन के भाई 26 जून के गई रहनी है झारखंड रांची में। जी हेमंत सोरेन जी कहला कि 15 अगस्त जिस दिन देश आजाद भइल रहल है, जी वही दिने हम आपके एनपीएस से आज़ादी दे देव, आपका ओपीएस आपके वापस कर देव। ये वादा कैला। जी चुनाव के समय में केजरीवाल जी भी कहले रहना 100 दिन में हम कह देव, जी लेकिन वो तो पलट गई ना। फिर उनके तमाम राज्य में चुनाव है, देखल जाए नहु देखल जाए। जी महाराष्ट्र में जन गठबंधन के सरकार रहे वो कहते हम लागू करब, वहाँ सरकार पलट गई। जी सर हिमाचल में चुनाव होके जात था, हमन के तैयारी कैले बन हिमाचल में चल के जे ओपीएस का बात करी, जे पुरानी पेंशन का बात करी, तेकर सरकार चल के बनवावल जाए, प्रचार कैल जाए, घूम घूम के सबके जगावल जाए। जी आवे वाले समय में देश में जहाँ जहाँ चुनाव होई, हमन के चल के अपने साथिन के जगाई, लोगन के जगाई कि ई सरकार तुम्हारे खातिर कुछ करत नाई बा, एके बदलने का काम बा, एके पलटने का काम बा। जी अच्छा, एगो हमार सवाल बा कि रोलोनी के शिक्षक वेलफेयर एसोसिएशन बा, समाज में जौन हमनी के प्रक्रिया बा, सिस्टम बा, व्यवस्था बा, ओमे अलग अलग विभाग बा। सब विभाग के कर्मचारी लोग के मांग जरूर होई कि ओपीएस लागू होके, ओल्ड पेंशन स्कीम लागू होके। सब इकट्ठा बा। तो रउआ लोनी के जौन संगठन बा, ई बाकी जैसे मान ली मेडिकल के स्टाफ बा, पुलिस विभाग के स्टाफ बा, तो ओकर जौन संगठन बा ओकरा से मिलजुल के रउआ लोनी के कुछ एगो विस्तृत योजना बनावे के कोशिश करनी कि ना? खूब योजना बनत बा। जी इहे एक ठे मुद्दा बा जौने में सब एक राय बा। जी कौनो संगठन, कौनो शिक्षक संगठन, कर्मचारी संगठन आपस में भले मनमुटाव के संगठन में, जी लेकिन यह मुद्दा पर सबको एक राय बा। चूंकि अब पुरान पेंशन जो पाए वाला बा, वो रिटायर धीरे धीरे होत बा, जी और नई पेंशन को भी लोग रिटायर होता है, उनका पेंशन बनत बा 600 रुपया, 700 रुपया, 800 रुपया। अब सब चैतन्य हो गई बा, और निश्चित रूप से अपन पुरान पेंशन, अपन बुढ़ापे का लाठी उ लेके ही दम ले। जी आने वाले समय में पूरा देश गर्म होके जाता। हमन का 31 दिसंबर 2023 डेडलाइन तय कैले बानी। जी एकरे अंदर देश कितना गर्म कर दो कि सजी पार्टी कहे कि हम ही पुरानी पेंशन दे। निश्चित रूप से समय आई, जी जी हमन के प्रयास कैल जाता। एकर मुहिम उत्तर प्रदेश चुनाव से शुरू हो गई बा, ये आगे बढ़ी, जी। आ सब कर्मचारी संगठन एक साथे बना। जी अब हमनी के बीचे संजय शर्मा जी उपस्थित हो गए बनी, यहाँ के प्रदेश उपाध्यक्ष बनी विशिष्ट बीटीसी शिक्षक वेलफेयर एसोसिएशन उत्तर प्रदेश के। सर, हमनी के एकरा पहले जौन पुरानी पेंशन योजना बा, नई पेंशन योजना बा, जौन के नेशनल पेंशन स्कीम अभी कहल जाला, हमनी के पर विस्तृत चर्चा कर चुकल बनी सब। तो हम दोबारा ए पर बातचीत करके दर्शक के समय जाया ना करे के चाहेम। हम रउआ से सीधे सीधे सवाल ई करे के चाहतनी कि जौन रउआ संगठन बा, ई एकर कार्य योजना का बा? ई मान के चली कि सर बताउनी है कि 31 दिसंबर 2023 तक रउआ लोगन डेडलाइन घोषित कर दिले बानी कि देश में घूम घूम के सब लोग के जागृत करे के बा। तो कुछ कार्य योजना बनल हुई एकर कि प्लानिंग बनल हुई, योजना बनल हुई, तो एकरा बारे में हमनी के बताएं। बहुत अच्छा प्रश्न पूछली आप। जी पुरान पेंशन योजना हमन के बुढ़ापे के लाठी है। जी पुरान पेंशन योजना हमन से छीनल गईल बा। जेके पेंशन नाय मिलत रहले उ ए समय पेंशन लेता। जी नेता लोगन के पेंशन नाय मिलत रहल, कर्मचारी शिक्षण के पेंशन मिलत रहल। अब नेता लोग पेंशन लेत हमें, जी हमन के पेंशन ये बंद कर दिले। हमन के कार्य योजना बा कि कौनो प्रदेश में वह सरकार के हमन समर्थन करब जौन पुरान पेंशन दिले के बात करी। जी जैसे राजस्थान में पुरान पेंशन बहाल भइल, छत्तीसगढ़ में पुरान पेंशन बहाल भइल, झारखंड में पुरान पेंशन बहाल होए जाता, जी वैसे पूरा देश में हर प्रदेश के पेंशन बहाल होई। जी और एक एक करते हमन तन मन धन तीनों से लगल बाटी, घूम घूम के
प्रचार प्रसार करत हई। वास्तव में पुरान पेंशन बहुत बढ़िया बा। पुरान पेंशन जे पावता ओकर उम्र बढ़ जाता, आ नई पेंशन में जितना जनी बाटे जे रिटायर भइल बा केहू के पेंशन इतना नाई बा कि उ जी खा पावे। जी जब सबसे ज्यादा पैसा बुढ़ापा में जरूरत पड़ी तब हमन के लगे पैसा भी नहीं रही। शर्मा वर्मा सुना था। आपके एक ठो कहानी सुनावत है शर्मा जी के और वर्मा जी के। शर्मा जी और वर्मा जी पड़ोसी रहले। जी जी शर्मा जी सरकारी नौकरी करते रहले, वर्मा जी प्राइवेट नौकरी करत रहले। वर्मा जी बहुत पैसा कमात रहले, खूब लुटावत रहले, शानदार मकान महल टाइप के मकान बनौले रहले। जी शर्मा जी बेचारे सरकारी नौकरी करते रहले, अपन कोनो तरह से एक मंजिला मकान बनौले रहले। जी जब दोनों जनी के उम्र हो गई, शर्मा जी रिटायर हो गई, वर्मो जी अपन काम करे लायक नहीं रहले, तो वर्मा जी और शर्मा जी में दोस्ती भी रहल, अगल बगल पड़ोसी रहले। तो शर्मा जी के बड़ा आदर स्वागत होखे, काहे से उनका लड़का उनका बहू एक बेर कहले शर्मा जी कहे एक गिलास पानी ले आओ बेटा, तो एक गिलास पानी तुरंत पहुंच जा। उनका खूब सेवा सत्कार होखे। अब वर्मा जी के केहू पूछे वाला नहीं रहल। 3 बार 4 बार चिल्ला तो एक बार केहू आवे। तो वर्मा जी बड़ा दुखी बोलने, अपने लड़का के बोलौले, कहले देखो बेटा यही शर्मा जी बगलिया में बाटे, उनकर नाती पोता बहू बेटा सब लगल रहला उनके पीछे पीछे सेवा उनकर करला, और हम 3 बेर 4 बेर चिल्लाली तो हमके एक गिलास पानी मिलला, हमके केहू पूछे वाला नहीं बा। तो देखा ये हमरे साथ बहुत गलत होता। तो उनका लड़का जवाब दिले, उनका बहू आ गए तबले, कहले ए बाबूजी शर्मा जी पेंशन पावेले, तू का पावल, काहे हमन तुहार सेवा करी। तो पेंशन हमन के जियले के सहारा बा, बुढ़ापा में पेंशन हमन लेके रहब, एक एक करते हमन कोनो हद तक जा सकी। बहुत बहुत मने रउआ एगो मार्मिक बात कहनी है कि पेंशन जौन रही जौन मिली तो ओकरा आधार पर रउआ बुढ़ापा के ओकरा के लाठी मानल जा सकता। सवाल एगो और बा कि जौन देश के नेता लोग बा उ लोग चुनाव जीत के जाता लो तो उ लोग का पेंशन मिलता कई तरीका के। मान ली कि अगर वो एमएलसी के चुनाव जीतता रहन तो एमएलसी के मिल जाता, उहे नेता अगर फिर एमएलए के चुनाव जीत गए तो उनका एमएलए वाला भी मिलता। वो अगर एमपी बन गई मंत्री बन गई तो उनका 3-4 तरीके के 5 तरीके के जौना जौना सदन में जइहन ओकरा उनका पेंशन मिलता। आ जौन देश के चलावता जौन इको सिस्टम जौन हमनी के बनल बा, जैसे कि शिक्षक बा, सरकार पुलिस विभाग बा और मेडिकल स्वास्थ्य सेवा बा, तरह तरह के विभाग बा, ये सब के कर्मचारी जो अपन दिन रात समय लगा करके काम करता, देश प्रदेश के उत्थान में अपन योगदान देता, ओकर पेंशन छीन लिहल गई। तो सवाल बा कि या तो हमारे के कहना बा, कंक्लूजन बा कि या तो भाई नेता लोग भी अपन पेंशन छोड़ दे, आ ना तो कुछ ऐसा योजना बनो कि जौन कर्मचारी बाटे ओकरो भी लाभ मिलो, ओकरो कुछ बुढ़ापा के जिए खाए के सहारा मिलो। यही के साथे हम लोगनी अपन बहुत बहुमूल्य समय देनी हमनी के आ एगो बहुत मने चर्चित विषय पर जौन आज के दौर के जरूरत भी बा, पर चर्चा डिस्कशन होके के चाहिए, तबे लोग का पता चली कि एकर का लाभ बा का नुकसान बा। एकरा खातिर लोगनी समय देनी हम बहुत बहुत धन्यवाद देतानी। रउआ देखत रहनी खबर भोजपुरी। अगर ई हमनी के जरूरी मुद्दा पर बातचीत पसंद आइल तो हमनी के चैनल के लाइक सब्सक्राइब जरूर करी। धन्यवाद।